ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਸਾਧ ਵਿਚਾਰਾਂ ਦੀ ਇੱਕ ਪਰਿਵਾਰ ਬਣਦਾ ਤਾਂ ਹਮੇਸ਼ਾ ਆਪਣੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਫੁੱਲ ਖਿੜਦਾ ਹੋਇਆ ਦੇਖਣਾ ਚਾਹਦਾ ਪਰ ਕਈ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਫੁੱਲ ਖਿੜਨਾ ਯਾਨੀ ਕਿ ਬੱਚਾ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਉਹ ਪਰਮਾਤਮਾ ਦੀ ਤੀਮ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਸ ਤੋਂ ਵਾਂਝਾ ਰਹਿ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਪੂਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਦਰਗਾਹ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਦੁਆ ਕਰਦਾ ਕਿ ਸਾਡੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਬੱਚਾ ਆ ਜਾਏ ਲੇਕਿਨ ਹੁਣ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਇੰਨੀ ਵਧੀਆ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਡੀਆਂ ਦੁਆ ਨੂੰ ਜਲਦੀ ਕਬੂਲ ਕਰ ਸਕਦੀ ਹੈ ਇਹ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਤੁਸੀਂ ਅਕਸਰ ਸੁਣਿਆ ਵੀ ਹੋਣਾ ਦੇਖਿਆ ਵੀ ਹੋਣਾ ਬੜਾ ਐਕਸਪਾਸੇ ਆਈਵੀਐਫ ਆਖਿਰਕਾ ਆਈਵੀਐਫ ਕੰਮ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਦੀ ਹੈ ਇਸ ਦੀ ਸਕਸੈਸ ਰੇਟ ਕੀ ਹੈ ਕਿਹੜੀ ਕਿਹੜੀ ਕੰਡੀਸ਼ਨਸ ਕੰਮ ਕਰਦੀ ਹੈ ਉਹਦੇ ਲਈ ਅਸੀਂ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਲਈ ਪਹੁੰਚੇ ਹਾਂ ਮੌਨਿਕਾ ਵਰਮਾ ਜੀ ਕੋਲ ਜੋ ਕਿ ਇੰਡੀਆ ਦੇ ਬੈਸਟ ਡਾਕਟਰਸ ਵਿੱਚੋਂ ਇੱਕ ਡਾਕਟਰ ਹੈਗੇ ਤੇ ਉਹਨੂੰ ਕਈ ਅਵਾਰਡਾਂ ਵੀ ਨਵਾਜ਼ੇ ਗਏ ਮੇਰੇ ਪਿੱਛੇ ਵੀ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਅਵਾਰਡ ਬਈ ਨੇ ਕਈ ਅਵਾਰਡ ਦੇਖਦੇ ਮੇਰੇ ਚੁੱਕੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਕੰਮ ਕਰਾ ਕਰਕੇ ਬਹੁਤ ਬੜੇ ਸਾਇੰਸ ਦੇ ਵਧੀਆ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਸਮਝਾਉਂਦੇ ਨੇ ਆਪਾਂ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਰਹਾਂਗੇ ਮੈਨੂੰ ਤੁਹਾਨੂੰ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਥੈਂਕ ਯੂ ਥੈਂਕ ਯੂ ਸੋ ਮੱਚ ਗੁੱਡ ਈਵਨਿੰਗ ਬਲਮਾ ਜੀ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਆ ਕਿ ਸਕਸੈਸ ਰੇਟ ਦੀ ਗੱਲ ਆਪਾਂ ਬਾਅਦ ਚ ਕਰਾਂਗੇ ਲੇਕਿਨ ਲੋਕੋ ਨੂੰ ਹਾਲੇ ਇਹ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਇਆ ਹੈਗਾ ਕਿ ਆਈਵੀਐਫ ਕੀ ਹੁੰਦਾ ਹੈ किसी कारण उसके अपने अंदर नहीं बन रहा मे बी ट्यूब बंद है मे बी हसबेंड के स्पर्म काउंट बहुत कम है तो उसमें लैब में स्पर्म को पकड़ के एग के अंदर डालते हैं जो की आईवीएफ का नेक्स्ट स्टेप है वो भी बहुत सक्सेसफुल है सो so, उसमें एम्ब्रियो बाहर बनाते हैं फिर उसको लैब में थ्री टू फाइव डेज़ के लिए रखते हैं फिर कई बार हम सेम साइकिल फ्रेश फ्रेश एम्बरीओज ट्रांसफर करते हैं और इसकी खूबसूरती यह है कि वी कैन फ्रीज द एमबरीओज और एम्ब्रिय जिनके ज़्यादा एक प्रेगनेंसी करते हैं फिर कई बार वो दो साल चार साल बाद जब दूसरा बच्चा करना वो सेम एम्ब्रियोज जो होते हैं वो बिल्कुल ठीक रहते हैं देखें वो यूज़ करके मतलब दोबारा से फिर वो होल प्रोसेस में से नहीं जाना पड़ता ਮੈਚੇ ਤੇ ਪੁੱਛਣਾ ਨਹੀਂ ਜਿਹਦਾ ਹੁੰਦਾ ਕਰਦੀ ਵੀ ਕਿਸੇ ਡਾਕਟਰ ਨੂੰ ਤੁਹਾਡੀ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਕਿੰਨੀ ਕਰ ਪਰ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਗਾ ਕਿ ਜਿੰਨੇ ਦਰਸ਼ਕ ਦੇਖ ਰਹੇ ਨੇ ਆਪਾਂ ਤੁਹਾਡੀ ਸਲਾਹ ਲੋਕਾਂ ਦੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾ ਰਹੇ ਆ ਤੁਸੀਂ ਆਈਵੀਐਫ ਜਿਹੜੀ ਟਰੀਟਮੈਂਟ ਹੈ ਉਹ ਕਿੰਨੇ ਸਾਲਾਂ ਤੋਂ ਕਰਵਾ ਰਹੇ ਹੋ ਅਸੀਂ 12 ਸਾਲ ਸੇ ਕਰ ਰਹੇ ਆਈਵੀਐਫ ਦਾ ਰੈਗੂਲਰਲੀ ਐਂਡ आई वी एफ का सक्सेस रेट आई थिंक सिर्फ सिक्सटी सेवेंटी परसेंट सक्सेस रेट एक सेंटर का सक्सेस रेट होता है कि अगर पेशेंट ना प्रेग्नेंट हो वो फिर भी तुम्हारे पास वापस आए कि उसको फेथ हो सो so, मैं ये कहूँगी कि हमारे पेशेंट जितने हैं वो नाइनटी परसेंट हमारे पास ही रहते हैं चाहे वो प्रेग्नेंट हो चाहे ना बट दे हैव फेथ के जो किया ठीक किया सारा कुछ ठीक है ट्रांसपेरेंट है नहीं प्रेगनेंट हो दे कम अगेन नहीं वही फिर से आते हैं या फिर हम दोबारा नॉर्मल तरीके से पर पेशेंट यही रहता है सो so, ਇਹ ਵੀ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਗੱਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਕਿ ਇਲਾਜ ਤੁਸੀਂ ਕਰਵਾਉਣੀ ਹੋ ਜਰੂਰੀ ਨਹੀਂ ਜਦੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਬੁਖਾਰ ਚੜਿਆ ਹੁੰਦਾ ਪਹਿਲੀ ਦੂਜੀ ਖਰਾਬੀ ਠੀਕ ਹੋ ਜੀਏ ਤਾਂ ਉਸ ਤੋਂ ਉਸ ਡਾਕਟਰ ਦੇ ਉੱਪਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਿਰ ਸ਼ਰਸ਼ਟਨਾ ਬਹੁਤ ਜਰੂਰੀ ਹੁੰਦਾ ਜੋ ਵਿਸ਼ਵਾਸ ਡਾਕਟਰ ਮਨੁਕਾ ਬਰਮਾ ਨੇ ਬਾਖੋ ਵੀ ਪਾ ਲਿਆ ਇਹ ਤੇ ਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦੇ ਕੋਲੇ ਸੁਣਨ ਚ ਵੀ ਆਇਆ ਕਿ ਵਿਦੇਸ਼ਾਂ ਚ ਵੀ ਇਹ ਚੀਜ਼ ਜੋੜਾਂ ਲਿੱਤੀ ਪਾ ਸਕਦੇ ਪਰ ਇਹ ਗੱਲ ਚ ਸੱਚਾਈ ਹੈ ਕਿ ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਵਿਦੇਸ਼ਾਂ ਚ ਪਹੁੰਚਦੇ काफी आते हैं पेशेंट्स इनके आते हैं फिर अपना एम्ब्रियो ट्रांसफर करा के दो-तीन दिन के बाद तीन महीने की दवाई लेके चले जाते हैं और ठीक रहता है फिर फोन पे व्हाट्सएप पे मैनेज हो जाते हैं तो तो सी मेडिसिन तो, okay. निकलती है इस दे विच जदों ट्रीटमेंट असि लंदे है इतेच नॉर्मल फ्लेवर जड़ी होती है ओदोन एक नौदे विच मेडिसिन ला कितने के ऊपर करे है मेडिसिन थोड़े ज्यादा होते हैं पहले 3 महीने में कि 3 मंथ्स में थोड़ी थोड़ी इंजेक्शन भी ज्यादा होती हैं किसी पेशेंट में तीन महीने ज्यादा दवाई होती है एक बार ही तीन महीने हो जाए फिर नॉर्मल जैसे किसी की प्रेगनेंसी होती है तो वैसे होती है दूसरा क्वेश्चन लोकल बात चीज जरूर रहता है कि जेडी आईवीएफ टेक्निक है किस एज ग्रुप के लोगों में ज्यादा सक्सेस रहेगी देखो सक्सेस तो डॉक्टर के लिए जितना यंग पेशेंट हो सक्सेसफुल है एंड मोर सक्सेसफुल जिसमें हस्बैंड में प्रॉब्लम हो लेडी में कोई प्रॉब्लम नहीं तो so वो ज़्यादा सक्सेसफुल चांस है पर पेशेंट्स ना कई बार लेट करते हैं कि आईवीएफ आईवीएफ है एंड में कराएंगे उनके पेरेंट्स ही कराने देते हैं। और फिर एग एग इज़ द मेन सक्सेस रेट अगर तुम्हारी एज थर्टी फाइव हो जाए फोर्टी हो जाए फिर जो मर्जी कर लो सक्सेस रेट में फिफ्टी परसेंट हो ही जाना मतलब ट्वेंटी थर्टी परसेंट जो, जो मर्जी कर लो तो इसलिए हम पेशेंट्स को कहते हैं कि तुमने आई ट्राई कर लें जल्दी थर्टी थर्टी के बीच में ट्राई कर लो कि उसके बाद फिर जो मर्जी कर लो इट हेल्प ਯਾਨੀ ਕਿ 35 ਸਾਲ ਦੀ ਉਮਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਜੋੜ ਹਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਕਹਿਲ ਕਰ ਲੈਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਜਿਹੜੇ ਇਸ ਤੋਂ ਵੱਧ ਜਾਂਦੇ ਨੇ ਮੈਂ ਹੁਣ ਜਿਵੇਂ ਕਿ ਆਪ ਪਿੱਛੇ ਸਿੱਧੂ ਮੂਸੇਵਾਲਾ ਦੇ ਕੱਚੇ ਦੁਕਾਨ ਪਾਇਆ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਇਸ ਟੈਕਨੀਕ ਨੂੰ ਲਾਾਇਆ ਸੀਗਾ ਦੇਖੋ ਇੱਕ ਹੁੰਦਾ ਹੈ ਆਪਣੇ ਐਗਸ ਅਗਰ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਐਗਸੇ ਕਰਾਣਾ ਫਿਰ ਤਾਂ ਏਜ ਮੈਟਰਸ ਅਗਰ ਜਿਵੇਂ ਕਿ ਜੋ ਲੇਡੀਜ਼ 40 45 ਆਫ ਇੰਡੀਆ ਕੀ ਲਾ ਸੇਸ ਕਿ 50 ਸਾਲ ਤੱਕ ਵੀ ਆਈਵੀਐਫ ਕਰਾ ਸਕਦੇ तो फौर्टी के बाद यूजुअली लेडीज़ के अपने एग्स काम नहीं, नहीं। करते फिर बाहर से एग लेके करते हैं अगर तो डोनर एग्स लो फिर सक्सेस सक्सेसफुल वही सेम ज़्यादा होता है राधा सिक्सटी टू सेवेंटी परसेंट डोनर एग्स ने वो अच्छी अच्छी क्वालिटी ने अवेलेबल हो जाने जा है। वो हमारा ना जब कोई दिक

ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖਿਆ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਟਵਿਨਸ ਹੀ ਹੋਏ ਨੇ ਹਾਂ ਟਵਿਨਸ ਹੋਣ ਦਾ ਚਾਂਸ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ ਕਾਰਨ ਕੀ ਹੈ ਗਾਇਸ इंडिया में ना क्योंकि पेशेंट्स के पास इतने पैसे नहीं है अंदर दे कम के हम दो साइकिल्स कराएं बाहर तो बाय लॉ कंपलसरी होता है कि तुम एक ही एम्ब्रियो ट्रांसफर कर सकते हो सो so, बट ये होता है कि तुम एक एम्ब्रियो ट्रांसफर करो और दो साइकिल्स ट्राई करो या दो एम्ब्रियोस डाल के फिर उसका सक्सेस रेट बराबर So, usually, उनसे हम पूछते हैं तो कराना है कि दो फिर वो कई कहते हैं हम इतना नहीं कर सकते क्योंकि सक्सेस रेट कम होते हैं। तो जब दो एम्ब्रियोज़ डालते हैं तो ट्वेंटी परसेंट चांस में ट्वेंस होने की होती है चांसेसरी बहुत बड़ी प्रॉब्लम है फिर बच्चे सेवंथ मंथ एट मंथ उनमें से 30 कुछ 70 80% पूरे टाइम तक जाते हैं पर प्रॉब्लम्स आती हैं इट इज अ प्रॉब्लम वो हम पेशेंट को समझाने की कोशिश करते हैं पर पेशेंट कहते हैं नहीं नहीं दो बच्चे हो जाए वही बहुत अच्छा बट एक अब हम तो प्रे करते हैं कि चलो हमेशा एक ही हो क्योंकि उससे प्रेगनेंसी हेल्थी रहती है डॉक्टर जीड़े ਤੁਸੀਂ 12 ਸਾਲ ਤੋਂ ਇਹ ਟ੍ਰੀਟਮੈਂਟ ਕਰ ਰਹੀ ਹੋ ਹੁਣ ਹੋਰ ਜਿਹੜੇ ਬੱਚੇ ਹੋਏ ਸੀਗੇ ਉਹ ਵੀ 9 10 ਸਾਲਾਂ ਦੇ ਹੋ ਗਏ ਹਾਂ और के खुशी, महसूस बहुत, बहुत खुशी महसूस होती कितने कि का, का प्यारे प्यारे बच्चे और पेशेंट्स अपने बच्चों की फोटो भेजते रहते हैं बर्थडे की और हमने एक बार सेवन एट ईयर जब हमारा सेंटर को हो गया था सारे बच्चे बुलाए जिस चीज को क्योंकि यूजली नाइनटी परसेंट की डिलीवरी यही होती है हमारे सेंटर में सो सारे आए अपने रिपोर्ट कार्ड्स डांस करके दिखाया पोएम्स करी सो so, अच्छा एक्सपीरियंस था सब बच्चों को बुला के नॉर्मल डिलीवरी वाले बच्चे तो जेड़े छोटे छोटे बच्चे होए नहीं आईवीएफ ना ओना दोनों तो डिफरेंस की रहता हैगा फिजिकल स्ट्रेंथ दे विच वादे वादा कमाल कमी आंदी है या बिल्कुल नॉर्मल देखो आई करके तो सारी दुनिया ने अब फर्स्ट आई वी में वो उस जिस आई वी के बच्चे भी आगे हो गए तो वर्ल्ड में बहुत रिसर्च हुई है कि इन बच्चों में कोई फर्क नहीं है नॉर्मल से कंपैरिजन में सेम है बट जो पेशेंट्स आईवीएफ कराते हैं जिनका बच्चा ही नहीं हो रहा जैसे 10 साल से उस ग्रुप में वैसे ही थोड़ी प्रॉब्लम ज्यादा आती है नॉट बिकॉज ऑफ आईवीएफ सो मे बी वन टू फोर में थोड़ी सी अल्ट्रासाउंड में कोई प्रॉब्लम आती है या उनका बॉर्शन रेट ज्यादा होता है पर अदरवाइज आई करके कोई प्रॉब्लम नहीं है सरोगेसी का एक नाम जो है वो भी सुनने में आता है जो कहते हैं आईवीएफ से दिक्कत आती का वो सरोगेसी स्पेसिफिकली उन्हीं के लिए है जिनका यूट्रस नहीं ठीक है यूट्रस निकाला गया या है, है या यूट्रस में कोई इन्फेक्शन है टीबी है या सूखा हुआ यूट्रस है कि वो एम्ब्रियो ग्रो ही नहीं कर सकता पर अदरवाइज दैट मींस एक और लेडी का विल अपना यूट्रस देती है पर उसमें जो एम्ब्रियो डलता है वो पेरेंट्स का ही होता है आईवीएफ से वो बना के एम्ब्रियो बना के वो उसके उस, उस, उस चांस दे विच भी बच्चा ਤੁਹਾਡਾ ਹੀ ਹੋਏਗਾ हां जी उस चांस में भी ये ये स्ट्रिक्ट रूल्स हैं गवर्नमेंट के कि कैसे करना है सरोगेेट का कुछ नहीं होगा इट्स तो ऑल लीगल पूरा लीगलइज्ड पेपर है एंड सिविल सर्जन ऑफिस से क्वालिफाई कराना पड़ता है कि ये सरोगेेट बनेगी और जस्टिफाइड है सरोगेसी दीया जड़े कंडीशनस हैगिया वो किन्ने मुश्किल ने तो आईवीएफ ना नहीं सरोगेसी तो बहुत सिंपल है क्योंकि हम एक हेल्दी लेडी में यूट्रस डालते हैं पर एक सरोगेट ढूंढना और वो सारी लीगल डॉक्यूमेंटेशन वहां तक प्रॉब्लम है पर फर्दर डॉक्टर तो सरोगेसी बहुत सिंपल है क्योंकि लेडी हेल्दी है उसके आग पहले बच्चे हुए हैं हूँ आ जाते हैं सारी गलबात तो खर्चे के उपर एक कोई कुछ फैमिलीज जी बड़ी आराम अफोर्ड करती है जिम्मे फॉरम तो आईया ने पर नॉर्मल फैमिली भी अफोर्ड कर सकती है देखो इसमें में चाहे जो मर्जी इंजेक्शन जो होते हैं वो नाइन टेन डेज लगते हैं मेडिसिन थोड़ी ज़्यादा लगती है एवरी थिंग इज़ एक्सपेंसिव तो मिनिमाइज करके लाइक डेढ़ लाख का खर्चा तो आता ही आता है जितना मर्जी मिनिमाइज़ कर दो मैक्सिमम ढाई डेढ़ से ढाई के बीच का सारा खर्चा कई बार एम्ब्रियो ज़्यादा बनते हैं उनको फ्रीज़ करना पड़ता है फिर फ्रीजिंग का खर्चा होता है टेक्निकल स्किल है फिर Like, सी so like, तो uh, तो हो सो इट डिपेंड फ्रॉमली सकता है ਲੇਕਿਨ ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਇੰਨੀ ਅਫੋਰਡੇਬਲ ਨਹੀਂ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਅੱਗੇ ਜੇ ਦੁਬਾਰਾ ਤੁਸੀਂ ਟਰਾਈ ਕਰਦੇ ਹੋ ਤਾਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਕੰਪਰੋਮਾਈਜ਼ ਵੀ ਕਰ ਦਿੰਦੇ ਜਿੰਨਾ ਖਰਚਾ ਘੱਟ ਕਰ ਸਕਦੇ ਉਹ ਵੀ ਕਰ ਦਿੰਦੇ ਇਹ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਦੀ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਗੱਲ ਹੈ ਜੀ ਇਹਦੀ ਬਹੁਤ ਘੱਟ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲਿਆ ਜਾਂ ਤਾਂ ਲੋਕ ਕਿਹਦੇ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਕੋਲ ਬਿਜ਼ਨਸ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਨਹੀਂ ਇਹ ਦਿਲੋਂ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਇਹ ਚੀਜ਼ੀ ਗੱਲਬਾਤ ਰਾਹੀਂ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗੀ ਹੈ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਇਹ ਡਾਕਟਰ ਕਿੰਨੀ ਕੁ ਵਾਰੀ ਬੰਦਾ ਇਹਨੂੰ ਅਟੈਂਪਟ ਕਰ ਸਕਦਾ देखो हमारे पास एक आया था अटेम्प्ट का तो कोई वो नहीं है बट किसी ने बाहर से सेवन सेवन टाइम्स कराया था फिर एट टाइम यहाँ पे हो गया वो क्यों आठवीं बार वो ऐसे नहीं कह सकते पर फोर फाइव टाइम्स यूज़ुअली पेशेंट्स ट्राई करते हैं तो कहने जी ट्राई कर सकते हो टेक्निक जी है हमेशा ही कामयाब नहीं होगी ये भी जरूरी है पर हमेशा ना कामयाब ये भी जरूरी है ਤੋ ਕੰਮ ਕਰਨਾ ਡਾਕਟਰ ਤੇ ਠੇਕ ਰੱਖਣਾ ਇਹ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਜਦੋਂ ਕਿਸੇ ਵੀ ਚੀਜ਼ ਤੇ ਵਿਸ਼ਵਾਸ ਕਰ ਲਈਏ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਅਧਿਆਤਿਕ ਤੌਰ ਤੇ ਅੱਜ ਇਹ ਧੰਨੇ ਜੱਟ ਨੇ ਰੱਬ ਨੂੰ ਪਾਇਆ ਸੀ ਪੱਤਰ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨੇ ਵਿਸ਼ਵਾਸ ਕੀਤਾ ਇੱਕ ਵੀ ਵਿਸ਼ਵਾਸ ਰੱਖਣਾ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਤੇ ਸਕਸੈਸ ਮਿਲ ਜਾਂਦੀ ਹੈ ਸੋ ਸਕਸੈਸ ਰੇਟਿੰਗ ਦੀ ਕਾਫੀ ਵਧੀਆ ਹੈ ਜਿੰਨਾ ਅਸੀਂ 12 ਸਾਲਾਂ ਤੋਂ ਅਸੀਂ ਵੀ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਘੁੰਮਣੀਆਂ ਦੇਖਦੀਆਂ ਸਦਮਾਰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਨਾਮ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਵੈਸੀ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਹੈਗਾ ਤੇ ਸਦਮਾਰ ਨਾ ਆਈਵੀਐਫ ਪਲੱਸ ਜਿਹੜੀ ਇਹਨਾਂ ਦੀ ਉਹ ਬੇਹਤ ਵਧੀਆ ਕੰਮ ਕਰੇ ਤੁਸੀਂ ਅਗਰ ਇਸ ਦਿੱਕਤ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਲੰਘ ਰਹੇ ਹੋ ਤੁਹਾਡੇ ਘਰ 'ਚ ਬੱਚਾ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ ਤਾਂ ਇੱਕ ਵਾਰੀ ਜ਼ਰੂਰ ਆ ਕੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲੋ ਗੱਲਬਾਤ ਕਰੋ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜੇਕਰ ਠੀਕ ਲੱਗੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਟ੍ਰੀਟਮੈਂਟ ਕਰਵਾ ਸਕਦੇ ਹੋ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਰਿਕਟਰ ਸੰਚਾਲਕ ਦੀ ਧੰਨਵਾਦੀ